धर्म यात्रा में आप सब लोगन के हर्षिता के प्रणाम बा। आज के धर्म यात्रा में हम लोगन के लेके चलब एगो ऐसन मंदिर के दर्शन करावे खातिर जौन पूरा दुनिया में एकता, शांति और सद्भावना के मिसाल बा। जी हाँ, हम बात कर रहल बानी राजधानी दिल्ली में स्थित लोटस टेम्पल के। ताई शुरू कइल जाओ हमनी के लोटस टेम्पल के यात्रा। प्रभु ऐसन वरदान द कि एकता की ज्योति सारा पृथ्वी पर छा जाए और ये समाज प्रभु के हा। ई भाव सबे समुदाय और राष्ट्रन के ललाट पर अंकित हो जाए। यही भावना के प्रतीक संगमरमरी कमल के एगो आकार भौतिकता के दलदल में फसल दिल्ली शहर की चेतना पर अंकित बा। यह लोटस टेम्पल के नाम से जाने जाए वाला बहाई समुदाय के ई उपासना मंदिर मशरिकुल अशकार लोगन के कल्पना के पंख लगावेला, उनकर उत्सुकता के बढ़ावेला, इबादत के तरीकन के बदलेला। सुबह की किरण के साथ ही लोगन के सैलाब ये मंदिर के कदम चूमेला और हैरान होके यहाँ के पुरसुकून रूहानी फिजा में खो जाला। ये उपासना गृह के बनावे के विचार 1921 से ही अंगड़ाई लेत रहल, लेकिन ये आकार लेवे के शुरू भइल 1953 में, जब ये मंदिर खातिर दिल्ली के कालकाची इलाका में जमीन खरीदल गई और ये के आर्किटेक्ट फही बुर्ज साहिबा के ये बहाई उपासना स्थल के डिजाइन करे में 10 साल के लंबा समय लागल। एगो हसीन ख्वाब एगो खूबसूरत कमल के शक्ल में खिले के शुरू भई। 21 अप्रैल 1980 के जब एकर निर्माण शुरू भई, 26.6 एकड़ जमीन पर फैलल ये अद्भुत भवन के आकार देवे खातिर 40 इंजीनियर और 800 टेक्नीशियन कारीगर और बहुते मजदूरन के टीम दिन रात मेहनत कैले रहल। कमल के पंखुड़ियन के पेचीदा ज्यामिति आकार देहल आसान न रहे। पहले हर शेल के मजबूती देवे खातिर स्टील के जाल बुनल गई और यो के जंग से बचावे खातिर उन सब के गैल्वेनाइज कई गई। ई स्ट्रक्चर पर कंक्रीट के परत चढ़ावे खातिर और ये कवनो तरह के दरार या जोर से बचावे खातिर हर पंखुड़ी पर लगातार 48 घंटा तक काम चलल। एगो बड़की मानव श्रृंखला बना के कंक्रीट ऊपर तक लगातार पहुंचावल गई। एकरा बाद सफेद पंखुड़ियन के सफेद संगमरमर के पैनल से ढक दिहल गई। ये संगमरमर ग्रीस के माउंट पेंटिकोन के खान से निकाल के लायल गए रहे और ये के इटली में सही आकार में तरसला के बाद भारत लायल गई, जब 24 दिसंबर 1986 के दिन ये उपासना गृह के औपचारिक उद्घाटन भइल रहे। तब्बे से अभी तक भेदभाव पैदा करे वाला हर दीवार के तोड़ के करोड़ों लोगन ये बहाई उपासना गृह के दहलीज पार कैले और शांति के महिमा स्वीकार कैले। सिर्फ बहाई समुदाय के लोगन के योगदान से बनल ये उपासना स्थल 55 लाख बहाई के आध्यात्मिक इच्छा और ये विश्वास के प्रतीक बा। ये प्रतीक है ईश्वर, धर्म और मानव जाति के एकता के। एक देख के ऐसन लागेला जैसे अपना ऊंचा सिंहासन पर से ये दिव्य कमल पूरा दुनिया के धर्म, जाति, नस्ल और ये राष्ट्र के बंधन तोड़ के एगो आमंत्रण दे रहल है। ई आमंत्रण है इंसान और इंसान के बीच प्यार के। ये आमंत्रण है मनुष्य
और ईश्वर के बीच संवाद के ई ऊ आमंत्रण है जौना के संदेश बहाई धर्म के संस्थापक बहाउल्लाह दिहले बाड़न। ईश्वर के धर्म प्रेम और एकता खातिर है, एक दुश्मनी और विवाद के कारण ना बनाई। बहाई मंदिर प्रतीक बा ईश्वर और मानव जाति के धर्मनिरपेक्षता के। लोटस टेम्पल के बारे में जाने खातिर अभी बहुत कुछ बचल बा। बहाई मंदिर के खूबसूरती अनायास ही लोगन के अपना और आकर्षित करेला। भारत के राष्ट्रीय फूल कमल के आकार में बनल मंदिर बनावे के पीछे सबसे बड़ कारण ई रहे कि कमल कीचड़ में खिल के भी पाक साफ रहेला। वही तरीके से ये मंदिर भी दुनिया के सब बुराइयन से दूर सबके धर्मनिरपेक्षता और एकता के संदेश देवेला। दिल्ली की बहाई उपासना केंद्र पूरा दुनिया में निर्मित 7 बहाई मंदिरन में से सबसे नया है। बहाउल्लाह के आदेश के पालन करते हुए बहाई समुदाय अपन उपासना घर के ज्यादा से ज्यादा खूबसूरत और अलग निर्मित करे के कोशिश कैलन। अमेरिका के विल्मिट और पनामा शहर में, युगांडा के शहर कंपाला में, ऑस्ट्रेलिया के सिडनी में, फ्रैंकफर्ट जर्मनी में, पश्चिम समोआ के शहर एपिया में बनावल गई बहाई मंदिर अनछुअल खूबसूरती और अनूठा नवीनता के प्रतिबिंबित करेला ये बहाई मंदिर। लेकिन दिल्ली के खिलल कमल मंदिर में सुंदर उपासना गृह बनावे के बहाई परंपरा अपन चरम पर दिखाई देला। ये बहाई मंदिर यानी कमल मंदिर आधुनिक वास्तुकला के एगो करिश्मा बा और कमल के आकार में संगमरमर पर लिखल एगो खूबसूरत आध्यात्मिक कविता है। यही कारण एके 20वीं सदी के ताज कहल जाला। एकर आर्किटेक्ट फहीबुज साहबा काफी सोच विचार कैला के बाद ये मंदिर के कल्पना कमल के रूप में कैले। भारत के राष्ट्रीय पुष्प कमल बा। अजंता के गुफा से लेके अशोक के स्तंभन में, मंदिरन में, मस्जिदन में, गुरुद्वारन में कमल हमेशा से मौजूद रहल बा और भारतीय गंगा यमुना संस्कृति के एगो अहम हिस्सा रहल है कमल पुष्प। कमल पुष्प प्रतीक है पवित्रता के, जौन कीचड़ में खिल के भी पाक साफ रहेला। ये शानदार इमारत तक पहुंचे खातिर करीब 100 मीटर के लंबा रास्ता से होके गुजरे के पड़ेला, जौना पर लाल पत्थर लगावल गई है। एक दोनों तरफ खूबसूरती से संवारल गई है लॉन यानी फुलवारी, जे मन में खुशनुमा एहसास जगावेला। मुख्य उपासना स्थल के प्लेटफॉर्म पर पहुंचते समय सीढ़ियन के कतार मौजूद मिलेला। ऊपर पहुंचत ही एकर भव्यता और खूबसूरती दिलो दिमाग पर छा जाला। 34.26 मीटर ऊंचा कमल के सफेद पृष्ठभूमि में लाल पत्थरन एगो सुंदर विरोधाभासी छवि बनावेला। बहाई धर्म में 9 अंक काफी पवित्र मानल जाला। यही से एकरा चारों तरफ मंदिर के प्रतिबिंबित करत 9 गो तालाब है, जौन कमल के पत्तियन के प्रतीक है। एकरा वजह से एक तरफ मन में ताजगी और पाकीज़गी के एहसास जागेला, वैसे ही दूसरा तरफ इमारत के तापमान भी नियंत्रित रहेला। यही तरह खिलत कमल के सफेद संगमरमरी पंखुड़ियन में 9 अंक के प्रभाव है। कुल मिला के 27 पंखुड़ियन में पहला 9 पंखुड़ी बाहर के तरफ खुलत रूप में बा और प्रार्थना हॉल खातिर प्रवेश द्वार के भी काम करेला। एकरा बाद 9 पंखुड़ियन के एगो सेट औरी है, जौन अर्ध खुला डिजाइन में है और आखिरी परत में भी
9 सफेद पंखुड़ी बा जौन मुख्य प्रार्थना गृह के ठीक ऊपर बा। सबसे ऊपर खुलल स्थान के शीशा और स्टील के छत से ढकल गईल ह, जेकरा जरिए कुदरती रोशनी से प्रार्थना हॉल जगमगात रहेला। एकरा ठीक बीचों बीच बहाई धर्म के परम महान नाम अंकित बा। ए समुदाय के पवित्रतम प्रतीक बा। ई हॉल में आत्मा के गहराइयन तक एगो सुकून देवे वाला एगो आध्यात्मिक शांति फैलल रहेला। और खामोश लम्हन में ऐसन लागेला कि परमात्मा हम सबके आवाज के सुने खातिर बिल्कुल हम सबके दिल के पास है। ई मंदिर के नीचे एगो लाइब्रेरी भी बा जहाँ बड़ी तादाद में बहाई धर्म के साहित्य मौजूद है। ये उपासना स्थल के ऊंचा प्लेटफॉर्म से चारों तरफ फैलल खूबसूरती से सवारल गईल फुलवारी के देख के दिल खिल उठेला। लागेला जैसे सुंदर सा सपना एगो साकार रूप लेके हम सबके सामने आ गईल होखे। अगर ताजमहल अनंत प्यार के चेहरा पर आंसू के एगो बूंद है, तो लोटस टेम्पल यानी कमल मंदिर असीम ब्रह्मांड के शरीर पर ओस के एगो पवित्र बूंद बा। मानव और परमात्मा के प्यार के प्रतीक ये बहाई उपासना गृह कला, वास्तु और रूहानियत के नजरिया से पूर्णता के चरम बिंदु बाटे। लोटस टेम्पल के देख के एगो खुशनुमा एहसास जागेला। ऐसन लागेला कि कंक्रीट से बनल ई कमल एगो ख्वाब होखे, जैसे रूहानियत के खुशबू से रूह छुएला ई कमल। और ऐसन लागेला कि शांति के दूत बा ई लोटस टेम्पल। बहाई धर्म विश्व के एगो ऐसन धर्म है जौना के नजरिया व्यापक सिद्धांत, मानवतावादी और विधि वैज्ञानिक है। अपना विस्तार में सबके समावले वाला ये मजहब ईश्वर के एकता, धर्म के एकता और ये मानव जाति के एकता के समर्थन करेला। बहाई धर्म के अनुसार 1844 ईस्वी में फारस के निवासी एगो पुण्य आत्मा बाब अपना से भी महान एगो ईश्वरीय अवतार के अवतरण के घोषणा कैले रहे। और ये 1863 में बहाउल्लाह स्वयं के ईश्वरीय अवतार के रूप में प्रकट भइले और ये बहाई धर्म के स्थापना कैले। इनका स्वर्गारोहण के बाद इनकर पुत्र अब्दुल बहा इस समुदाय के नेतृत्व कैले और उनका आदेश पर सन 1880 में जमाल अफंदी ये धर्म के संदेश भारत लेके आइले। ई धर्म में उपासना खातिर मूर्ति, विधि, कर्मकांड या पुरोहित के जरूरत ना होला, बल्कि इबादत और आध्यात्मिक विकास पर ज्यादा जोर दिया जाला। बहाई उपासना गृह के द्वार सबनी खातिर खुलल रहेला। कौनो भी धर्म या जाति या विश्वास से जुड़ल व्यक्ति यहाँ आके आपन रब के याद कर सकेला, ईश्वर से संवाद कर सकेला। काहे कि बहाई धर्म सभी मजहब में प्रकट प्रार्थना के पावन मानेला। यही से यहाँ पर कौनो अगीला या पिछला द्वार न होला, हर दिशा से में प्रवेश होखेला। ये बात के प्रतीक है कि यहाँ आके सब प्रकाश प्राप्त कर सकेला। धर्म के समानता और एकता दिखावे के ये अद्भुत तरीका है।
लोटस टेम्पल यानी बहाई उपासना गृह में दिन में 4 बार प्रार्थना सभा के आयोजन कइल जाला। एमे सब प्रमुख धर्म से जुड़ल पाठ के अलावा पवित्र बहाई ग्रंथ से भी पाठ होखेला। एकरा अलावा कुछ खास दिन में भी यहाँ विशेष प्रार्थना के भी आयोजन कइल जाला। उपासना गृह पर कौनो भाषण या प्रवचन न दिहल जाला और ना ही कौनो धार्मिक अनुष्ठान होखेला। बस अपना प्रभु से संवाद होखेला, काहे कि दिव्य आत्मा बहाउल्लाह कहले बाड़न कि अस्तित्व के संसार में प्रार्थना से अधिक मधुर कुछो नइखे। प्रार्थना परमात्मा से वार्तालाप है। अस्तित्व के संसार में सबसे मधुर बा ईश्वर के प्रार्थना। लोटस टेम्पल दिल्ली के कालकाजी क्षेत्र में मौजूद बा। इंदिरा गांधी इंटरनेशनल एयरपोर्ट से एकर दूरी करीब 23 किलोमीटर बा। नई दिल्ली रेलवे स्टेशन से ई बहाई उपासना मंदिर की दूरी लगभग 15 किलोमीटर बाटे। वैसे ही अंतर्राज्यीय बस अड्डा से एकर दूरी लगभग 18 किलोमीटर बा। अगर लोटस टेम्पल के आसपास रउआ ठहरे के चाहतानी तो नेहरू प्लेस में 5 स्टार होटल से लेके मीडियम बजट के गेस्ट हाउस आसानी से उपलब्ध हो जाला। ये बहाई उपासना केंद्र गर्मियन में सुबह 9 बजे से शाम 7 बजे तक खुलल रहेला और इस सर्दियन के मौसम में दिन में 9:30 बजे से संझिया के 5:30 बजे तक। ये बात के ध्यान रखी कि मंदिर सोमवार के दिन बंद रहेला। यहाँ प्रवेश करे से पहले अपन जूता चप्पल के उतार के निर्धारित स्थान पर रख दी और ये मोबाइल फोन बंद करके मंदिर के भीतर जाएं। साथ ही प्रार्थना हॉल में दाखिल होए के बाद पूरा तरह से शांति बना के रखी। यकीन मानी यहाँ के पाकीज़गी और इस सुकून से भरल माहौल में हम सब के वो परम शक्ति के नजदीक होके के दैवीय अनुभव होला और हम सब अपन दिल में बेइंतहा खुशी, मोहब्बत और ये अमन के एहसास के साथ लौटे। भौतिकता के दलदल में कमल जैसन खिलल ये कमल एकर उजला पंखुड़ी में संगमरमर के जैसन है, जौन हो न सके बयां एकरा में ऊ पावनता है झलकती। एक देख के कुछ खुशनुमा एहसास जागेला ऐसे कंक्रीट के कमल में एगो ख्वाब भइल होके साच जैसे। भटकत भौरन की तरह इस शांत कमल में हो के बंद सारा दुनिया के मिलेला आध्यात्मिक आनंद। रूहानियत के खुशबू से रूह के छुएला ई कमल। शांति के अद्भुत घर कमाल है ई कमल। सच्ची कहल गइल बा कि भगवान के शरण में जौन शांति और सुकून के अनुभव होला वो कहीं और ना। तो आज खातिर बस इतना ही। काल के धर्म यात्रा में हम लोग इनके लेके चलब भौतिकता, ईर्ष्या और द्वेष जैसन बुराई से दूर प्रभु के शरण में एगो नया उपासना स्थल के दर्शन करावे खातिर। तब तक हमरा के दे इजाजत। धर्म यात्रा शुभ यात्रा।